बलौदाबाजार जिला के बिलाईगढ़ क्षेत्र पहुंचे प्रदेश के मुखिया ह जल्द ही सारंगढ़ बिलाईगढ़ जिला अस्तित्व म आए के कहिस बात। लोगन ल संबोधित करत हुए कहिस, जल्द ही ओएसडी करे जाही नियुक्त। बिलासपुर तखतपुर थाना क्षेत्र म धान खरीदी म बड़का घोटाला आइस आघू। एक धान खरीदी केंद्र म करीब 71,50,000 कीमत के धान अउ बारदाना होइस गायब। केंद्र फड़ प्रभारी, कंप्यूटर ऑपरेटर ऊपर एफआईआर दर्ज। संपत्ति भी होही कुर्क। बालोद जिला के गुंडरदेही नगर पंचायत म होवइया चुनाव म हाईकोर्ट लगाइस रोक। पार्षद मन द्वारा अविश्वास प्रस्ताव प्रस्तुत करे जाय म कलेक्टर 18 अप्रैल के दिन चुनाव के करे रहिस घोषणा। बीजापुर के दरभा सीआरपीएफ कैंप म नक्सली मन करिन हमला। नक्सली मन के अंधाधुंध फायरिंग करे जाय म चार जवान मन होइस घायल, दू के हालत बताए जावत हे गंभीर। बालोद भैंसबोड़ गांव के आंगनबाड़ी म होइस बड़का हादसा। टाइल्स गिरे ले पांच मासूम होइस घायल, तीन लइकन के हालत हे नाजुक। महिला अउ बाल विकास मंत्री अनिला भेंड़िया के क्षेत्र के हे घटना। एक साल पहिली बने भवन के गुणवत्ता म उठत हे सवाल। बिलासपुर म जुआरी मन ऊपर पुलिस के चलिस डंडा। अरपा नदिया के किनारे कछार म जुआ खेलत जुआरी होइस गिरफ्तार। 80,500 रुपया होइस जब्त। राजधानी म मंत्रालय के एक कर्मचारी ओम प्रकाश खैरवार ह छठवां मंजिल इमारत ले कूद के दिहिस अपन जान। घटना के बाद कई तरह के उठत हे सवाल। फिलहाल आत्महत्या करे के कारण हे अज्ञात। रायपुर के रामकुंड इलाका म हनुमान जयंती के जुलूस अउ भंडारा के दौरान दू पक्ष म होइस मारपीट। दूनों पक्ष म जम के होइस पत्थरबाजी। 26 आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। खैरागढ़ उपचुनाव जीत के बाद उत्साहित मंत्री कवासी लखमा के आइस बयान। अवइया विधानसभा चुनाव म पूरा 90 सीट कांग्रेस द्वारा जीते के करिस दावा। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।